یہ ZBC کی اردو سروس ہے۔ پیش ہے حالات حاضرہ کا پروگرام سیربین۔ جمعہ 16 اگست کے سیربین میں جاوید چودھری کا سلام۔ کیا آپ اس جادوئی آواز کے مالک کو پہچانتے ہیں؟ حالات حاضرہ کے پروگرام سیربین کے ساتھ شفیع نقی جامعی کا آداب۔ حالات حاضرہ کے پروگرام میں آج آپ صرف امریکہ کو نہیں چین کو بھی دیکھیں گے اور سنیں گے، صرف امریکہ کو ہی نہیں امریکہ اور ایران کو بھی دیکھیں گے اور سنیں گے، یہی نہیں بلکہ انڈیا اور امریکہ کو بھی دیکھیں گے کہ دنیا بھر میں ہو کیا رہا ہے۔ ہمارے وشیشجوں نے، یہ جو ایکسپرٹس ہیں، انہوں نے اپنی رائے کا اظہار بھی کیا ہے تمام کے تمام معاملات۔ جی سنیے آج شفیع نقی جامی کا تفصیلی انٹرویو آج کے سیربین میں۔ ISI کے سابق سربراہ فیض حمید سے رابطوں پر سابق IG جیل خانہ جات کو فوج نے اپنی حراست میں لے لیا۔ پاکستان میں ایم پاکس کے نئی مریض کی تصدیق، یہ بیماری کیسے پھیلتی ہے اور اس سے کیسے بچا جا سکتا ہے۔ کشمیر میں ریلوے ٹریک کا نیا پل جو ایفل ٹاور سے بھی 35 میٹر اونچا ہے۔ یہ سب کچھ اور بہت کچھ آج کے سیربین میں، لیکن پہلے اہم عالمی خبریں۔ پاکستان مسلم لیگ نون کے صدر اور سابق وزیر اعظم نواز شریف کا کہنا ہے کہ پنجاب حکومت نے اگست اور سپتمبر کے بجلی بلوں میں فوری ریلیف دینے کا فیصلہ کیا ہے۔ 500 یونٹ تک استعمال کرنے والوں کو 14 روپے فی یونٹ تک ریلیف دیا جائے گا۔ لاہور میں وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز کے ہمراہ پریس کانفرنس کرتے ہوئے نواز شریف نے کہا ہے کہ پنجاب حکومت کے مختلف شعبوں سے 45 ارب روپے نکال کر عوام کو ریلیف دیں گے۔ شہباز شریف بھی بجلی کی قیمتوں میں کمی کے لیے اقدامات کریں۔ پاکستانی فوج نے جنرل ریٹائرڈ فیض حمید سے رابطوں کے معاملے پر پنجاب کے سابق انسپکٹر جنرل جیل خانہ جات شاہد سلیم بیگ کو اپنی حراست میں لے لیا ہے۔ سابق IG کو بدھ اور جمعرات کی درمیانی شب ان کی رہائش گاہ سے حراست میں لیا گیا ہے۔ شاہد سلیم 5 سال IG جیل خانہ جات رہے اور اکتوبر 2022 میں ریٹائر ہوئے تھے۔ یاد رہے کہ اس سے پہلے اڈیالہ جیل کے ڈپٹی سپرنٹینڈنٹ اور اسسٹنٹ سپرنٹینڈنٹ کو بھی حراست میں لے لیا گیا تھا۔ عالمی ادارہ صحت کی جانب سے ایم پاکس کو عالمی صحت عامہ کے لیے خطرہ قرار دیے جانے کے بعد پاکستان میں بھی حکام کا کہنا ہے کہ ملک میں اس کے ایک نئے مریض کی موجودگی کی تصدیق ہو گئی ہے۔ وفاقی وزارت صحت کے ترجمان کے مطابق جس مریض میں رواں ہفتے یہ وائرس پایا گیا، اس کا تعلق صوبہ خیبر پختونخوا کے ضلع مردان سے ہے، جو کہ خلیجی ممالک سے واپس آیا تھا۔ تاحال یہ واضح نہیں کہ مذکورہ مریض ایم پاکس کی کس قسم کا شکار ہوا ہے اور کیا یہ وہی ویرینٹ ہے جس کی تصدیق افریقہ سے باہر پہلی مرتبہ سویڈن میں ہوئی ہے۔ ترجمان کا کہنا ہے کہ متاثرہ شخص کی کانٹیکٹ ٹریسنگ شروع کر دی گئی ہے اور مزید لوگوں کے نمونے حاصل کیے جا رہے ہیں۔ یاد رہے کہ عالمی ادارہ صحت WHO کی طرف سے افریقہ کے کچھ حصوں میں ایم پاکس کی وبا کو بین الاقوامی تشویش کا باعث اور صحت عامہ کے لیے خطرہ قرار دیا گیا تھا۔ اس انتہائی متعدی بیماری سے، جسے پہلے منکی پاکس کے نام سے جانا جاتا تھا، جمہوریہ کانگو میں کم از کم 450 افراد ہلاک ہوئے ہیں۔ یوکرین کی حمایتی ایک خیراتی ادارے کو $51 عطیہ دینے پر روس کی ایک عدالت نے رقاصہ کسینیا کیریلیا کو غداری کے جرم میں 12 برس قید کی سزا سنائی ہے۔ کیریلینیا کے پاس روس اور امریکہ دونوں ممالک کی شہریت ہے۔ انہیں خفیہ یا ان کیمرہ عدالتی کارروائی کے بعد گزشتہ ہفتے قصوروار قرار دیا گیا تھا۔ وہ طویل عرصے سے لاس اینجلس میں رہائش پذیر ہیں اور انہیں 2021 میں امریکی شہریت مل گئی تھی۔ انہیں گزشتہ برس جنوری میں اس وقت گرفتار کر لیا گیا تھا جب وہ اپنے خاندان والوں سے ملنے کے لیے امریکہ سے روس میں اپنے آبائی گھر آئی ہوئی تھی۔ انڈونیشیا کا دارالحکومت جکارتا دنیا کا سب سے تیزی سے ڈوبنے والا شہر ہے، لہذا حکومت نے جنگل کے وسط میں ایک نیا دارالحکومت تعمیر کرنے کے لیے ایک جرأت مندانہ منصوبہ شروع کرنے کا فیصلہ کیا ہے۔ اس منصوبے کا اعلان پہلی بار 2019 میں کیا گیا تھا، تاہم شہر کی تعمیر 2022 کے وسط میں شروع ہوئی۔ جلد ہی یہ رہائش کے لیے تیار ہو جائے گا اور اگلے چند ہفتوں میں لوگ یہاں منتقل ہونا شروع ہو جائیں گے۔ اس نئے دارالحکومت نوسانتارا کو ایک سرسبز اور ہائی ٹیک شہر کے طور پر تصور کیا جا رہا ہے، جہاں جدید میٹروپولیٹن کے بنیادی ڈھانچے کے ساتھ
फितरत का इम्तिजाज भी मौजूद होगा। ये अमेरिका के न्यूयॉर्क से 2 गुना बड़ा होगा और इस शहर के कुल रकबे के 60% से ज्यादा हिस्सों पर सरसब्ज जगह बनाने का मंसूबा बनाया गया है, जहां पैदल चलने के रास्ते और मोटरसाइकिल ट्रैक्स होंगे। दुनिया का सबसे ऊंचा एक मेहराब वाला रेलवे पुल पहली बार इंडिया के जेर इंतजाम कश्मीर को मुल्क के दीगर हिस्सों से ट्रेन के जरिए जोड़ने के लिए तैयार किया गया है। जम्मू के जिला रियास में दरिया चनाब पर पुल को मुकम्मल करने में इंडियन रेलवे को 20 साल से ज्यादा का वक्त लगा। ये एफल टावर से 35 मीटर लंबा है और पुल पर पहली ट्रेन जल्द ही बुकल और कोरी के इलाकों के दरमियान चला दी जाएगी। ये पुल 272 किलोमीटर तवील उस रेलवे लाइन का हिस्सा है जो हर मौसम में चलती रहेगी। ये जम्मू से गुजरेगी और बिल आखिर वादी कश्मीर तक जाएगी। ताहम वहां तक इसकी तकमील के लिए अभी तक कोई मुकर्ररा टाइम लाइन नहीं दी गई है। पाकिस्तान के शहर कराची में अदालत ने एक खातून टिक टॉकर की नाजीबा तस्वीर वायरल करने वाले मुलजिम लुत्फ अली को 9 साल कैद और 60,000 रुपए जुर्माने की अदायगी की सजा सुनाई है। मुद्दई ने अदालत में मौक़िफ़ इख्तियार किया था कि मुलजिम ने एक प्रोजेक्ट में साथ काम करने के लिए घर बुलाया। मुलजिम ने जूस में नशावर दवा मिलाकर मुझे और मेरी वालिदा को बेहोश कर दिया। अदालत में दिए गए मुद्दई के बयान के मुताबिक होश में आई तो मालूम हुआ हमारी गैर अखलाकी तस्वीर मुलजिम के मोबाइल में है। मुलजिम ने तस्वीर दूसरे लोगों से भी शेयर की थी। पाकिस्तान भर में इंटरनेट की सुस्त रफ्तारी और सोशल मीडिया ऐप्स में खलल के मामले में अब बेहतरी आना शुरू हो गई है। सोशल मीडिया ऐप्स कई रोज बाद बहाल और डाटा डाउनलोड होना शुरू हो गया है। डॉक्यूमेंट्स, तस्वीर और वॉइस नोट्स कई दिन के बाद आज दोबारा डाउनलोड होना शुरू हो गए हैं। वाज़ह रहे कि मुल्क भर में गुज़िश्ता 2 हफ्तों से इंटरनेट में खलल का मसला था। इंटरनेट में खलल के बायस मुल्क में इंटरनेट की रफ्तार में 30 से 40% तक कमी आ गई थी, जिससे मुल्क की डिजिटल मईशत बुरी तरह मुतासिर हुई थी। 40 साल से BBC उर्दू सर्विस पर अपनी आवाज़ से मशहूर कर देने वाले ब्रॉडकास्टर शफी नकी जामी को कौन नहीं जानता। इनका मुनफरिद अंदाज और असलूब गुज़िश्ता 40 बरसों से पहले सामीन और अब नाजरीन को अपना गर्विदा किए हुए है। आज ZBC सारबीन में हम इस नाबगा रोज़गार से एक तफसीली इंटरव्यू आपको सुनाते हैं ताकि BBC सारबीन का मज़ा दुबाला हो सके। सुनिए शफी नकी जामी का तफसीली इंटरव्यू। मुझे ऐसा लगता है कि शफी नकी जामई के तारुफ की ज़रूरत नहीं है। BBC हिंदी सर्विस और BBC उर्दू सर्विस के लेजेंडरी ब्रॉडकास्टर हैं और तकरीबन 40 साल आपने गुजार दिए इस दश्त की सयाही। इस दश्त की सयाही में टू बी प्रिसाइज 40 साल 3 महीने 20 दिन, क्या घंटे भी गिना हूँ इतने तो गुजर गए। क्या बात है साहब, क्या लंबा करियर है माशाल्लाह। और सबसे बड़ी बात यह है कि आपकी आवाज़ लोगों तक पहुंची और लोगों ने बेनतहा पसंद किया। मुझे लगता है किसी भी ब्रॉडकास्टर के लिए ये सबसे ज़रूरी चीज़ है कि भाई वो जिन तक अपना पैगाम पहुंचाता है उनकी समझ में उसकी बात आती है नहीं आती है। लेकिन जामी साहब, आपकी पढ़ाई का सिलसिला भी लंदन में ही हुआ ज़्यादातर, जो हायर एजुकेशन जिसको कहते हैं। कहा जा सकता है, इसलिए कि मैं MA तो करके आया था, लेकिन जिसको आप हायर एजुकेशन कह रहे हैं, MSc लंदन स्कूल ऑफ इकोनॉमिक्स, बारट लॉ के लिए लिंकन्स इन, और फिर उसके बाद स्कॉलरशिप मिलता है तो खादिम हुसैन से मुराद नहीं इसलिए उसके बाद फिर मैं कैम्ब्रिज चला जाता हूँ। तो आला तालीम या इसको हायर एजुकेशन कहें वो तो खैर नहीं की है। और उससे पहले का अगर मैं सिलसिला थोड़ा बहुत जानना चाहूँ आपके बारे में, तो कराची पाकिस्तान। बिल्कुल खालिसतन मेरा रुआ रग रग और उसमें बहता लहू कराची का है। मैं खालिसतन कराची का हूँ और वहीं पला बड़ा, बल्कि शायद आपके लिए रास की बात मैं आपको बताऊँ, मैं जामिया मिलिया की पर्दाख्त हूँ, वहाँ की पैदावार हूँ। जामिया मिलिया कौन? जामिया मिलिया ओकले दिल्ली के जामिया मिलिया की ब्रांच। उसको किसने बनाया? डॉक्टर महमूद हुसैन मरहूम ने। डॉक्टर महमूद हुसैन कौन? डॉक्टर जाकिर हुसैन के भाई। डॉक्टर जाकिर हुसैन कौन? इंडिया के प्रेसिडेंट, राष्ट्रपति रहे। ये 3 भाई थे, बड़े कलाकार थे और जामिया उन्होंने कराची में एस्टैब्लिश किया। और मुझे ये भी याद पड़ता है, जो मैंने लोगों से सुना है आपके बारे में, कि आप जो स्टूडेंट पॉलिटिक्स होती है उसमें खासे एक्टिव थे।
ये सही बात है। बिल्कुल ठीक बात है, इसलिए कि ये तो ऑन रिकॉर्ड आ रहा है सारा का सारा, इसको मैं झुटला भी नहीं सकता। बिल्कुल मैं स्टूडेंट पॉलिटिक्स में बहुत एक्टिव रहा हूँ, और वो जो होते हैं ना, मतलब स्टूडेंट लीडर्स होते हैं, फलाने होते हैं, ढिमाके होते हैं, मैं वो सब कुछ रहा हूँ। स्कूल का प्रेसिडेंट रहा, कॉलेज का रहा, यूनिवर्सिटी स्टूडेंट्स यूनियन का प्रेसिडेंट रहा, और वो नहीं जो घपला करके इधर करके भाग जाते हो, फ्रंट से लीड करने वाले ने। अच्छा, तो जो कराची में जब आप प्रेसिडेंट थे तो वो किस चीज़ के थे? ज़रा सा मैं थोड़ी धीरे करके आपकी सियासत भी समझने की कोशिश कर रहा हूँ। देखें जी, और ये वो राज हैं जिन पे 40 साल में कभी पर्दे नहीं उठाए गए हैं। नहीं। हमेशा चिमगोइयाँ रही कि शफी जामी साहब राइट विंग हैं, लेफ्ट विंग हैं, वगैरह वगैरह हैं, बाएं बाजू के ठीक हैं। है। लेकिन मैं जसारत कर रहा हूँ कि शफी नकी जामाई को जैसे कहते हैं ना अनप्लग करूँ। कर लें, ये बड़े काम की बात है। और खैर ये जो कुछ हाल है ये तो मैं अपने मेमोइर्स में भी लिख रहा हूँ, लेकिन मेरा ख्याल है ये बड़ा हिस्टोरिकल इंटरव्यू या बातचीत है जो आप इस वक्त कर रहे हैं। वाकई इसके ऊपर से पर्दे नहीं उठे। मैं स्टूडेंट्स पॉलिटिक्स में था, और खालिसतन लेफ्ट विंग का था, नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन का था, और वो कह दें आप लेफ्ट विंग उसको जो स्टूडेंट की लाइफ में होता है। लेकिन उसके बाद फिर होता है एक सानहा ईस्ट पाकिस्तान का, वो है 1971 की बात। उसमें होती है थोड़ी सी गड़बड़। फ़ौज क्या कर रही है, पॉलिटिशियन क्या कर रहे हैं, फ़ौज ने पॉलिटिशियन को यूज़ किया या पॉलिटिशियन ने फ़ौज को यूज़ किया, और मशरक़ी पाकिस्तान टूट जाता है, वो बांग्लादेश बन जाता है। यहाँ से बहुत सारों के क़िबले मुड़ गए, बहुत सारी चीज़ें बदल गई। मैं उन लोगों से में था जिनका क़िबला बदल गया। हमने कहा ऐसी की तैसी में जाओ, ये पॉलिटिशियन भी और ये फ़ौज भी। उसके बाद से फिर हम अलग हुए। वरना मेरा फिर, अब आप उसको राइट विंग कह लें, इस्लामी जमीयत तलबा कह लें, जमात इस्लामी कह लें, ये लोग थे, और दूसरी तरफ लिबरल ग्रुप था। तो मैं इन दोनों के बैन था। इसका मतलब ये नहीं कि मैं सैंडविच बना हुआ था, लेकिन अपनी एक पॉलिटिक्स थी। तो मैं लेफ्ट विंग का सेंटर राइट होते हुए लेफ्ट विंग का रहा हूँ। लेकिन मैं साथ में ये भी समझता हूँ कि गुज़िश्ता सालों में जो मैं आपके प्रोग्राम सुनता आया हूँ, और उसमें मैंने एक बात नोट की कि आपकी जो पॉलिटिक्स जो भी कभी एक किसी भी ब्रॉडकास्टर की सहाफ़ी की होती है हमेशा से, और लोगों को इस बारे में बड़ी गलतफहमी होती है, और ख़ास तौर पे कुछ लोग ये भी कहते हैं कि नहीं, जो सहाफ़ी होता है उसका ना कोई मज़हब होता है, ना उसकी कोई सियासत होती है, वो सारी चीज़ें सबकी होती हैं। लेकिन हाँ, ये है कि उनकी नशरियात में या उन की जो ब्रॉडकास्ट जो चीज़ें निकल कर आ रही हैं छपने में, उनमें वो चीज़ें नज़र नहीं आनी चाहिए। खैर बहरहाल, बिल्कुल। तो मैंने ये ये नोटिस तो बड़े गुर की बात कही आपने, यही नहीं दिखाई देनी चाहिए। यही तो सहाफ़त का कमाल है, यही तो सहाफ़ी का जो है एक कर्तव्य होता है, यही तो उसका इम्तियाज़ होता है। लेकिन साथ ही साथ मैं ये भी मानता हूँ, मैं आपको तो मैं वो नहीं कह रहा कि साहब सहाफ़ी जो होता है वो बिल्कुल न्यूट्रल होता है। ये किसने कहा? हाँ, उसको साइड भी लेनी पड़ती है, कभी खास नहीं तौर पे होता, कभी नहीं मज़लूम की। होता। और जब उसके सामने 10 चीज़ें हो रही होती हैं तो उसको कहना पड़ता है कि ये काला है, ये सफ़ेद है, ये गलत है, ये सही है, बताना पड़ता है। बिल्कुल बताना खैर पड़ता है। बहरहाल, अब मैं कहाँ इसमें उलझ गया। जामी साहब, आप गुज़िश्ता कुछ सालों में मैंने देखा कि अब आपकी बातों से मुझे ऐसा लगता है कि थोड़ा सा बाएं बाजू वाले हो रहे हैं सियासत के मामले में। नहीं, आपका ख्याल है। मैं हमेशा ही से वो रहा हूँ जो आपको अब दिखाई देता हूँ। हाँ, बीबीसी में रहने की वजह से कुछ एक रिस्ट्रिक्शंस रही हैं। अब मैं बीबीसी में नहीं हूँ, तो वो खामखा की, मैं कह रहा हूँ खामखा की वो जिम्मेदारियाँ होती हैं। उसकी वजह से आपको हर चीज़ को नाप तोल करके नाइसिटीज़ के साथ रहना पड़ता है। यार इनको लिया तो इनको भी ले लो, इसको बैलेंस करो। हाँ, वो तो करना पड़ता है। वो करना पड़ता है ना, तो वही करते रहे। लेकिन अगर आप उसको लेफ्ट विंग देख रहे हैं तो मैं शुरू से लेफ्ट विंग रहा। अब लेफ्ट राइट देख रहे हैं आप उसको, मैं उस तरह से रहा। ठीक है। सेंटर में वो उस तरह से रहे। अच्छा, हालांकि हर मुल्क में लेफ्ट राइट को डिफाइन करना भी जरा मुश्किल होता है। जैसे बहुत पाकिस्तान मुश्किल। में राइट विंग क्या है और हिंदुस्तान में राइट विंग क्या है, ये बड़ा मसला है अपना। सही, खैर, ठीक है। शफी नकी जामई एक ब्रॉडकास्टर, ठीक है। और मेरी आपसे मुलाकात होती है, आप कुछ ज़रा याद दिलाएं मुझे। हाँ, ये तो बड़ा हिस्टोरिकल इवेंट था। मैं हिंदी सर्विस के लिए उन दिनों काम कर रहा था। कैलाश बुधवार का कमरा है, कैलाश बुधवार साहब हेड थे हिंदी सर्विस के, और ओंकार नाथ श्रीवास्तव दिवंगत वो आया चाहते हैं, आप वहाँ पर हैं। और ये है जनवरी के पहले वीक की घटना। आप आते हैं, आप बीबीसी में वारिद हुए। उसी दिन गुलरेज मेरे सबसे बड़े बेटे, उनकी पैदाइश होती है। ये है उसका हिस्टोरिकल बैकग्राउंड। जिस दिन आप आए थे उस दिन लड्डू फूट रहे थे, बल्कि लड्डू बट रहे थे, और उसके बाद मैं वहाँ पर था। अरे क्या बात है, आपने कितनी खूबसूरत सी बात याद दिलाई कि वो मैं पहला दिन था मेरा बीबीसी हिंदी सर्विस में। बल्कि ओंकार जी ने कहा था तुम यहाँ क्या कर रहे हो, अगर पुत्र रत्न की प्राप्ति हुई है तो तुम घर क्यों नहीं जाते, या क्या काम कर रहे हो। तो आपसे मेरा परिचय या इंट्रोडक्शन उस दिन का है। एक मैं मौजू से भटक जाऊंगा, लेकिन मैं भटके ना, भटके आप। भटकने भी चाह रहा हूँ। आप ही की तरह एक और साथी उनके यहाँ भी साहबजादा की पैदाइश हुई, बेटा हुआ उनके यहाँ,
और अच्छा, वैसे इन दोनों चीज़ से आपका कोई लेना देना नहीं? दोनों की पैदाइश से। और उसमें मैंने उनको मुबारकबाद दी तो उन्होंने मुझे डांट दिया, और ये कम से कम 10-12 लोगों के सामने की बात है, बीबीसी हिंदी सर्विस में जो सीनियर ब्रॉडकास्टर्स हैं वो वाकिफ हैं कि हुआ क्या था। उन्होंने कहा किस बात की मुबारकबाद दे रहे हैं? मैंने कहा साहब आपके यहाँ बेटा हुआ, आपको बहुत अरे क्या मुबारकबाद देते हैं, आगे जाके चोर बनेगा, डकैत बनेगा। मुझे मालूम आप किसकी बात कर रहे हैं, नाम न ले तो चाहे। नाम लेने का मतलब नहीं है यहाँ पे किसी बड़े होकर के चोर बनेगा, अजीब आदमी। बहरहाल तो खैर आपको मुबारकबाद दी गई थी, आप बेइंतहा खुश भी हुए, और कुछ नहीं हुआ, मिठाई खरीदने पड़ी, लड्डू बांटने पड़े थे। हाँ, शफी नकवी जामी को एक बड़ी तादाद में जो लोग जानते हैं, जो इस वक्त मुझे भी देख रहे हैं साथ में, वो एक हिंदी ब्रॉडकास्टर की शक्ल में देखते हैं, क्योंकि मेरा ताल्लुक उसी से रहा, और मैंने भी आपको ये देखा, और मुझे हैरत का पहाड़ मुझ पे तब टूट पड़ा जब मैंने देखा कि शफी नकवी जामी हिंदी तो लिख रहे हैं लेकिन उर्दू रस्मुल ख़त में लिख रहे हैं। ये राज है जो मैं बता देता हूँ। ये राज नहीं है, बल्कि ये एक हिस्ट्री का, बहुत बड़ी हिस्ट्री का हिस्सा है। मैं हिंदी सर्विस में क्यों आ गया, ये अपने आप में एक अलग बात है, इसकी अभी थोड़ी देर में इसका भी जिक्र कर लेते हैं। लेकिन उर्दू में हिंदी लिख करके, हिंदी उर्दू लिपि में, उर्दू रस्मुल ख़त में, उर्दू तहरीर में हिंदी लिख करके बोलना, और इतनी नपी तुली और शुस्त साफ ठीक ठाक बोलना कि लोग ये कहें कि यार अगर तुम्हें हिंदी सीखनी है तो उसके अंदर जाकर के शफी जामी से पूछ लो। इसके पीछे एक बहुत बड़ी तारीख़ है, इस पर मैंने बड़ी मेहनत की है। कोई 3-3.5 साल में तो मुझे बोलना आया था हिंदी का, वरना इसके पीछे बहुत सारे लोगों की मेहनत है, बहुत सारे लोगों का काम है उसके अंदर, जो मैं हिंदी पर आ गया। व्यंजन, वर्तनी, वर्णमाला और एक एक मात्रा के साथ में आया। और पहला आले हसन थे पहले, उसके बाद दूसरा आदमी था हिंदी सर्विस में कि जो उर्दू में हिंदी लिख करके ब्रॉडकास्ट किया करता था, और पता नहीं चलता था कि ये कहाँ का है। एक मैं तारीखी वाक़या याद दिलाऊं? आले हसन के बाद जी। अच्छा, उनके बाद कौन? उनके बाद नहीं, उसके बाद मैं आया, उसके बाद मैं आया। लेकिन जो सबसे दिलचस्प बात मैं आपको बताना चाह रहा हूँ, LK आडवाणी, लाल कृष्ण आडवाणी जी तशरीफ़ लाते हैं हिंदी सर्विस में। अचला शर्मा जी उन दिनों सीनियर थी, कैलाश बुधवार संचालक थे, वो पूरे के पूरी हिंदी सर्विस को चलाते थे। इन्होंने आकर के एक बात ये कही थी, परवेज साहब, ये शफी जामी कौन है? इसने भारत के किस गुरुकुल से शिक्षा प्राप्त की है? कैलाश बुधवार ने कहा उन्होंने भारत नहीं देखा, आप कह रहे गुरुकुल से शिक्षा प्राप्त की है। तो LK आडवाणी जी मिले थे, उनसे मेरी मुलाकात हुई थी, अचल जी के सामने ही हुई थी। उन्होंने एक बात कही थी, आज भी उनको मैं कोट कर रहा हूँ, ये मेरे मेमोइर्स का भी हिस्सा है। शाम ढले जिस समय सारे के सारे सहयोगी बैठते हैं, मात्र एक ही प्रश्न रहता है, इस छोरे ने भारत के किस गुरुकुल से शिक्षा प्राप्त की है? जब उनको पता चला कि मैं तो था ही नहीं, वहाँ पे था ही नहीं, तो उनका चिंतन मनन हो गया था। लेकिन उसके बाद से बड़ी अच्छी दोस्ती रही उनसे अच्छा सिलसिला रहा। और मुझे ये भी याद है कि मेरा भी उनके साथ में एक अच्छा संवाद, एक अच्छा डायलॉग बना रहा लाल कृष्ण आडवाणी से। उनकी सियासत कुछ भी हो, वो कुछ भी हो, लेकिन ये नफीस आदमी इस मामले में थे कि जैसे आज जो भारत में हम शिकायत करते हैं कि पत्रकारों को, अगर फर्ज कीजिए वो आपसे सहमत ना हो, जर्नलिस्ट, तो जो पॉलिटिशियन है ना, वो उनको सीधे सीधे ट्रेटर, गद्दार के निकाल देता है, जो ये देशद्रोही गद्दार है, निकालो बाहर। हाँ बिल्कुल ठीक। लेकिन कम से कम लाल कृष्ण आडवाणी वगैरह ये लोग जो बीजेपी के थे, हमारी कहीं असहमति थी उनसे बहुत सारी चीज़ों पे, मगर ये कि पत्रकारों के साथ में बराबरी का वक्त होता था और पूरा सम्मान रहता था। खैर, तो शफी नकवी जामी साहब, आपने हिंदी सीखी लोगों के साथ बैठ के और लोगों से समझ के? बिल्कुल, लोगों को सुनकर, लोगों को बोलता देखकर, और फिर मैंने डायरी बनाई थी, जिसमें मैं विषय वस्तु लिखा करता था। यार ये टॉपिक है, इसके बीच में ये अल्फाज आ रहे हैं, इनके माना और मतलब ये हैं, इसका अर्थ ये है, और इसका कहाँ कहाँ उपयोग हो सकता है, इस्तेमाल हो सकता है। ये 3 डायरीज मेरे पास भर गई थी। तो उसके बाद समझ लें कि मैं तो चलता फिरता हिंदी बोलने वाला बन गया। बिल्कुल बन गए थे। मैं थोड़ी सी दुखती रग पे हाथ रखने की कोशिश कर रहा हूँ। ये कौन सी है, कौन सी वाली दुखती है? मैं घबराता हूँ, इस तक मेरी कई एक उनमें से कुछ मुझे पता है। और मतलब ये मेरी खुशकिस्मती है, बदकिस्मती कि जितनी ज़्यादातर आपकी दुखती रग हैं वो मुझे इल्म है उनका। इत्तेफाक। और उसमें किस्सा ये है कि आप उर्दू बेइंतहा उम्दा लिखते हैं, बोलते हैं। पहले भी यही आलम था 30 साल पहले, 40 साल पहले, और उर्दू के हवाले से ही आप, ज़ाहिर सी बात है, आपका पूरा बैकड्रॉप जो है वो उर्दू का है, पाकिस्तान से आने का। हिंदी में क्यों आना पड़ा? मजबूरी थी या शौक था?
सच बिल्कुल ठीक सच बताना है। ये शौक़ भी था, मजबूरी भी थी। शौक़ तो इसलिए कि जिस शोबे में आप पहली बार चले जाएं, ब्रॉडकास्टिंग हो, लिखने का हो, आप बाज नहीं आते हैं, आप बोलते भी रहते हैं, लिखते भी रहते हैं। हाँ, आप छपें तो न छपें तो, ब्रॉडकास्ट हो तो न हो तो। अच्छा, मेरे साथ दोनों ही चीज़ें होती रहीं, लेकिन जब मैं यहाँ आया तो उसके बाद कुछ जो हालात थे वो अलग से थे। तो उससे मुझे लगा यार मैं तो ना तो ब्रॉडकास्ट हो रहा हूँ ना मैं छप रहा हूँ। तो फिर मैंने, होता है ना जैसे दरिया बहता है, नदी बहती है, पानी बह करके रास्ता निकाल लेता है, वो पहाड़ों को काट देता है, पर्वत श्रृंखला को काट के फेंक देता है। ऐसे ही मैंने कहा यार ये मैं उर्दू सर्विस में तो जा नहीं पा रहा, वहाँ पता नहीं क्या क्या लोगों के दिमाग में है कि यार ये पॉलिटिक्स में से आया है, राइट विंग का आदमी है, ऐसी की तैसी कर देगा ये वो। तो मुझे कोई काम वाम नहीं मिल रहा था। बल्कि बहुत बड़ी बात तो ये है जो मैंने अपने मेमोइर्स में भी लिखी और ऑन रिकॉर्ड कह रहा हूँ, ये कहा गया था कि उसको तो उर्दू नहीं आती। कुछ और कहते कि यार उसमें ये गड़बड़ है, ये खराबी है, मैं मान लेता। उन्होंने कहा कि इसको उर्दू नहीं आती। ये बात मुझको कुछ 7-8 साल के बाद पता चली थी, वरना पता नहीं क्या मेरा रिएक्शन होता। और एक ने तो ये कहा था, मैं नकल करके बताऊं, लो मियाँ, जिनको एक पीस ट्रांसलेट करने के लिए नहीं दिया, अब बैठकर उनकी टॉक का ट्रांसलेशन करो। इसलिए कि मैं टॉक्स अंग्रेजी में लिखने लगा, लिख रहे थे आप, और वहाँ से वो आती थी। बीबीसी के तमाम जितने डिपार्टमेंट है उनमें से एक आ गई थी, इंडियन हैंडमेड प्लेइंग कार्ड्स। तो मैंने पहली टॉक लिखी थी, और विलियम क्रॉले उन दिनों हेड थे ईस्टर्न सर्विस के, ईस्टर्न सर्विस, हमारे भी बॉस थे। तो खैर बहरहाल सिलसिला ये है, ये इब्तिदा मतलब ये ये है थी, कि कहीं मजबूरी भी थी, ज़रूरत भी थी। वो इधर से नहीं आया, मैं इधर से आ गया। आपने कैम्ब्रिज और LSE जी, यहाँ से जब तालीम हासिल की, और आप बाय ट्रेनिंग लॉयर हैं, वकील हैं, बिल्कुल दुरुस्त। LSE और कैम्ब्रिज यूनिवर्सिटी, यानी ये जो दुनिया के टॉप इंस्टीट्यूशंस हैं में से शामिल हैं, वहाँ से आपकी तालीम हुई। ठीक। और कहाँ आप ये आवाज़ लगाने का काम कर रहे थे जो हमारे बहुत सारे साथी कहते थे मियाँ आवाज़ लगानी है। नहीं, ये आप इसको इतनी हकारत से, इतनी निचली नजर कम से कम इसको, मैं तो हकारत से नहीं कह सकता, इसको जिसकी मत सारी देखें। जिंदगी आवाज़ लगाने इसको में इस तरह निकल से गई। मत देखें। ये एक बहुत बड़ा शोबा है, बहुत बड़ा काम है, जिसमें शायद मेरी तकदीर में मेरी इस तरीके से लिखा था, किस्मत में जो मैंने किया। बेशक तालीम मेरी, एजुकेशन मेरी किसी और तरफ की है। बाय एजुकेशन आई एम अ लॉयर, आई रिपीट, बाय एजुकेशन आई एम अ लॉयर। लॉयर वो भी इतनी ख़ास फील्ड है कि बहुत सारे लोग तो मैं घुसते हुए घबराएं। मैरीटाइम लॉ, यानी समुद्र के सी से मुताल्लिक कोई एक भी विषय, एक टॉपिक हो, मछली क्या है, कॉन्टिनेंटल शेल्फ क्या है, सी बेड क्या है, वहाँ से कोई अगर निकल जाए, मछली क्या है, मैं समझ गया। ये वो मेरा है, वो है ही नहीं लोग। अच्छा, मैं चला भी गया था उसी फील्ड में आगे, यूनाइटेड नेशंस में मेरी अपॉइंटमेंट वगैरह हो गई थी, लेकिन काम नहीं कर पा रहा था। तो भूखा क्या ना मरता, कुछ ना कुछ तो करेगा ना। इसके लिए फिर मैं दूसरी फील्ड में रहा। तो ये मेरी खुशकिस्मती है कि ब्रॉडकास्टिंग का या लिखने लिखाने का मेरे पास एक वसीला था जो मैं करता रहा। तो इस तरह से लेकिन मैंने लॉ पढ़ाया कैम्ब्रिज में और लंदन यूनिवर्सिटी में। इस्लामियात नहीं, ज़बान नहीं, उर्दू ज़बान नहीं, हिंदी ज़बान नहीं, ठोस लॉ की एजुकेशन में पढ़ाया करता था। और आपका क्या ख्याल है आजकल मैं क्या कर रहा हूँ? ये एक ऐसी चीज़ है जो आपके कम से कम दुश्मन बहुत ज़्यादा जानना चाहेंगे, दिलचस्पी उनकी, कि शफी नकवी जामी क्या कब्र में पैर लटकाए फरिश्तों का आने का इंतज़ार कर रहे हैं? नहीं, ये तो आपका ख्याल, ये तो आपका ख्याल है। इसलिए कि जो लोग ये समझें कि शफी नकवी जामी कब्र में टांग लटकाए फरिश्तों के आने का इंतज़ार कर रहे हैं, मेरे ख्याल उनकी खाम ख्याली है। इनमें से ऐसे बहुत सारे हैं जिनके मैं 2-1 के नाम भी गिना दूंगा, जिनको मैं जवाब दे चुका हूँ। नामों की बात नहीं, जिनको मैं कंधा दे के जाऊँगा अभी। अच्छा जी, अच्छा है, अब मैं समझ गया। अभी तो मैं नहीं जा रहा, ठीक है। लेकिन पहले मैं जितना बंद होकर के काम करता था, अब मामला उसके बिल्कुल विपरीत है, बिल्कुल बरक्स है, उसके बिल्कुल अगेंस्ट है। अब मैं खुल करके लिख भी रहा हूँ, बोल भी रहा हूँ, काम भी कर रहा हूँ, लेक्चर भी दे रहा हूँ। आपकी बात से ऐसा लगता है जैसे कि BBC आवाज़ को दबा देती है? मतलब नहीं, BBC आवाज़ आप साफगोई से काम नहीं ले सकते, आप अपनी बात नहीं कह सकते, कह नहीं सकते, लिख नहीं सकते? नहीं, ऐसा नहीं है। BBC एक बहुत बड़ा इंस्टीट्यूशन है, बहुत बड़ा इदारा है। वहाँ पर कुछ रिस्ट्रिक्शन है जो एक जर्नलिस्ट के हक़ में है। वो कुछ बातें ऐसी कहते हैं कि आप अब देखें ना,
اب میں کسی ملک کا نام نہیں لینا چاہوں گا، بعض جرنلسٹ ہیں، بعض اینکر پرسن ہیں یا پریزنٹر ہیں، وہ ایسی بے تکی، ایسی بیہودہ گفتگو کرتے ہیں، ایسی بکواس کرتے ہیں کہ ان پہ تو نالش ہو جائے، ان کا ادارہ تو مارا جائے، جو مقدمہ ان کے پر ٹھوکا جائے۔ بی بی سی آپ کو یہ نہیں کرنے دیتا، وہ یہ کہتا ہے پہلے تولو پھر بولو۔ مگر آپ کی بات سے معلوم مطلب کیا نکل رہا ہے کہ بی بی سی نے جیسے وہ اپنی پابندی ختم کیا آپ پہ اور آپ ریٹائر ہوئے، آپ شاید اسی صف میں برادری میں شامل ہونے والے، آپ کریں اب مجھ پہ کوئی پابندی نہیں، اب میں ویسے ہی بولوں گا۔ کیا بولیں گے آپ؟ نہیں دیکھیں، لوہے کو کوٹا جاتا ہے، تپایا جاتا ہے، تب وہ فولاد بنتا ہے۔ کچی اینٹیں ہوتی ہیں، ردے ہوتے ہیں، ان کو بھٹے میں تپایا جاتا ہے، تب وہ اینٹیں بنتی ہیں۔ بہت ساروں کو تو یہی نہیں پتا ہوگا ردا کیا ہوتا ہے۔ یہ ردا جو ہے کچی اینٹیں ہوتی ہیں، ان کو بھٹے میں پکایا جاتا ہے تو بنتا ہے۔ میں بی بی سی کے بھٹے میں پکا ہوں، اس کے بعد جا کر کے اب اینٹ بنا ہوں۔ میں وہ لوہا ہوں جو بالکل کچا تھا، اس کو آگ میں تپا کے کوٹ پیٹ کر کے اب فولاد بنایا گیا۔ میں جو کہتا ہوں نا کہ یہ تو وہ پابندیاں تو میرے پاس اب سیلف اپنے طور پر عائد کی ہوئی، لیکن وہ اتنی اچھی تربیت، اتنی اچھی ٹریننگ رہی کہ میں گڑبڑ نہیں کر سکتا۔ ہم سب لوگوں پہ کہیں نہ کہیں اب بہت بار دل کرتا ہے کہ ہم بھی تھوڑا سا بہک جائیں، ہم بھی کبھی تھوڑا سا ہاتھ میں ایک پتھر اٹھا لیں اور طبیعت سے اچھالیں، لیکن وہ کمبخت پیچھے کی ٹریننگ آڑے آ جاتی ہے۔ نہیں کر سکتے۔ شفیع نقی جامی صاحب ایک براڈ کاسٹر کی زندگی میں اس قدر دلچسپ سے اکٹھے ہو جاتے ہیں کہ وہ واقعی اگر وہ ڈھنگ سے اپنی میموائز یا یادداشت پہ کام کرے یا سرگزشت اپنی لکھے تو بہت کمال کی چیز ہوگی، اور آپ کی تو خیر بہت زبردست نکل کے آئے گی۔ کچھ جو دلچسپ انٹرویوز وغیرہ ہوئے ہیں ان کا ذرا ذکر ہو جائے۔ مجھے ہنسی اس لیے آ گئی کہ ویسے تو کئی ایک ہیں، لیکن میں مثال کے طور پر آپ کو دو ایک یاد دلاتا ہوں۔ اس میں سے ایک تو ہے پاکستان کے فوجی صدر ریٹائرڈ جنرل پرویز مشرف کا، اور ایک دوسرا ہے مولانا فضل الرحمان کا۔ مولانا فضل الرحمان کا اس وجہ سے کہ وہ شریعت کونسل جو تھی، اسلامی شریعت کونسل، اس کے چیئرمین تھے۔ ان سے انٹرویو ہو رہا، میں نے کہا یہ کیا کیجیے گا آپ؟ کہنے ہم ترمیم کریں گے اس کو، یہ مملکت کو اسلامی قانون کے تحت ڈھالیں گے۔ میں نے کہا وہ تجاویز ہوں گی نا کہ جی، میں نے کہا یہ تجاویز کہاں لے کر کے جائیں گے آپ؟ کہنے کہ وہ جو سپر کونسل ہے اس کے جو ہیڈ ہیں وہ پرویز مشرف ہیں، ان کے پاس لے کر کے جائیں گے۔ مجھ کو ہنسی آ رہی ہے۔ تو میں نے کہا دیکھیں وہ جو آئے ہیں ان کے ایک ہاتھ میں ایک کتا ہوتا ہے، دوسرا ہاتھ میں دوسرا کتا ہوتا ہے، آپ کے ساتھ میں لے جا کر کے یہ تجاویز رکھیں گے۔ مولانا بہت بازرف آدمی، انہوں نے اس کا برا نہیں مانا تھا۔ ایک وہ بڑا اچھا دلچسپ انٹرویو۔ مولانا بڑے تیز ہیں بولنے میں، بہت کم لوگوں کو ان کی یہ صفات معلوم ہے کہ وہ شعر، شاعری، آیات، قرآن اور دوسرے مذاہب سے لے کر کے بات کرتے ہیں، اور قابل آدمی ہیں۔ رہ جاتے ہیں قابل آدمی، لیکن بڑی جلدی پارٹی بدلتے ہیں اور بڑی جلدی اقتدار کے ساتھ میں ہو جاتے ہیں۔ یا جب کوئی کہہ سکتا ہے کہ جو یو ٹرن نہ لے وہ لیڈر ہی نہیں ہے، اب جو بوڑھے نہ دیکھ کر کے وہ ہے ہی نہیں، تو پھر آپ کا ہمارا پھر کسی اور دنیا میں رہ رہا ہے۔ پرویز مشرف کی میں آپ کو انٹرویو کی بات دلا دوں۔ پرویز مشرف یہ نیا انہوں نے ٹیک اوور کیا ہے، تو میں انٹرویو لینے کے لیے پہنچا ہوں۔ انور محمود صاحب سیکریٹری انفارمیشن ہیں، انہوں نے کہا شفیع تمہیں 10 سے 15 منٹ 13 منٹ ملیں گے۔ میں نے دیں تو صحیح، آپ 13 منٹ ہی دیں۔ تو یہ ہیڈ کوارٹر جو ہے آرمی کا، وہاں پر انٹرویو ہو رہا ہے راولپنڈی میں۔ جی راولپنڈی میں، اور ٹیک اوور ہو چکا ہے، نواز شریف کی گورنمنٹ جا چکی ہے اور یہ ٹیک اوور کر لیا مشرف نے، تو فوج آ چکی ہے۔ یہ 1999 اکتوبر کے بعد کی ایگزیکٹلی وہاں بات ہو رہی ہے، اس کا ٹاپک تھا، ایک سیریز میں نے کی تھی، فوج آتی ہے یا بلائی جاتی ہے۔ وہ سیریز کے سلسلے میں نے فرسٹ ٹائم تینوں سرونگ جرنلز مجھ سے بات کی تھی، آرمی چیف پرویز مشرف، مصعب علی میر ایئر فورس چیف، اور عبدالعزیز مرزا نیوی کے چیف۔ تو خیر میں نے کہا کہ ان سب کے مائی باپ سے بات کر لو پرویز مشرف سے پہلے۔ تو پرویز مشرف صاحب بڑی مہربانی، انہوں نے مجھے وقت دیا، تو آپ جو ہی اندر داخل ہونا تو اوپچارکتائیں ہوتی ہیں، نائسسٹیز ہوتی ہیں۔ انہوں نے ہاتھ ملانا، اب یہ بے ادبی ہے لیکن ہوا ہاتھ ملانا کی، انہوں نے کوشش کی، میں نے ہاتھ نہیں ملا۔ ظاہر ہے انہوں نے خاصی تپی ہوئی نظروں سے دیکھا، کیا مطلب؟ چھوڑیں سر، ہاتھ واتھ ملا لیں گے، آپ سے میں کیسے ملاؤں؟ آپ نے ہاتھ کیسے ملاؤں؟ آپ نے تو آئین توڑ دیا، آئین کے خلاف ورزی کی، تو وہ بھونچکا رہ گیا بالکل، یہ کیا کہا اس نے۔ خیر وہ چلے گئے اندر، اس کے بعد پھر انٹرویو ہوا، لیکن وہ تپے ہوئے تو تھے۔ 12 منٹ 13 منٹ کے بجائے وہ انٹرویو کوئی آدھے گھنٹے سے اوپر چلا۔ انور محمود نے اس سے کہا
ہاتھ کا اشارہ کر کے گھڑی کے میں نے کہا یہ آپ کے سیکرٹری انفارمیشن کہہ رہے ہیں کہ ٹائم ہو گیا, کہنے کہ چھوڑیں آپ اس کو کریں, آپ کو جو کرنا ہے, اس لیے کہ وہ تب چکے تھے. وہ تب جاتے تھے اور بڑی جلدی ریئیکٹ بھی کرتے تو تھے. پرویز مشرف صاحب نے کئی ایک باتیں کہی تھیں, بڑی کنٹروورشل تھیں. ان میں سے کچھ ایک باتیں اب میرے میموائرز میں آ رہی, لیکن انہوں نے کہا تھا, میں نے کہا یہ جو آپ نے نواز شریف کو ہٹایا یہ آپ نے ایک طریقے سے بدلہ لیا ہے. ہاں لیا ہے. میں نے کہا اس نے جو کام کیا وہ تو کانسٹیٹیوشنلی ٹھیک تھا, اس نے آپ کو ہٹا دیا, وہ اس کا رائٹ تھا. آپ نے اس کو ہٹا دیا, یہ تو آپ کا رائٹ نہیں تھا, یہ تو کانسٹیٹیوشن کو آپ نے ایبروگیٹ کیا. تو وہ کیا. اب یہ ایک ٹون ہوتی ہے, ایک یہ فوجی دماغ ہوتا ہے, اور یہ اسی کا پورا کلچر انٹرویو میں سامنے آ رہا تھا. تو انہوں نے کہا, میں نے کہا تو پھر اگر وہ آپ کو نہ ہٹاتے تو آپ اپنے عہدے پر رہتے, پھر آپ ان کو کیا ہٹاتے؟ کہیں نہیں. تو میں نے کہا آپ نے دوسرے لفظوں میں بدلہ لیا. آپ کو نظر آ رہا ہوگا کہ وکیل اب بول رہا ہے, اب گھر لے کر کے جا رہا ہے کہ چور کو چور کے گھر تک چھوڑ کر کے آؤ. میں نے کہا آپ نے یہ بدلہ لیا؟ ہاں لیا. اور اس میں کافی گرمی ہو گئی تھی. میں نے پھر وہ انٹرویو بڑے ٹف نوٹ پہ جا کر کے ختم ہوا. وہ انٹرویو ٹف نوٹ پہ ختم ہوا تھا, اور آخر میں جا کر کے انہوں نے پھر ایک تحفہ دیا. تحفہ کیا دیا؟ وہ شیلڈ دی جاتی ہے کہ وہ پریزیڈنٹ دے رہا ہے. میں نے شیلڈ لے لی, ہاتھ نہیں ملایا انہوں نے. اس کے بعد مجھ سے کہا گیا تھا, انور محمود نے کہا تھا, شفیع تم جتنی تیزی سے پاکستان سے بھاگ سکتے ہو بھاگو, نکٹ لو, کچھ نہیں پتا کیا ہوگا. تو آپ یقین کریں پرویز عالم صاحب, یہ فرسٹ ٹائم باتیں سامنے آ رہی آن ریکارڈ. ویسے تو میں سنا چکا ان چیزوں کو کہ میں بھاگا تھا اپنے کپڑے جوتے بیگ چھوڑ کر کے کہ پاکستان سے نکل جاؤ, اس وقت پتہ نہیں کل صبح ہو کہ نہ ہو, یا صبح ہو تم ہو کہ نہ ہو, میں وہاں سے نکل لیا تھا. اور پھر وہ انٹرویو وغیرہ بھی رکھا رہ جائے گا. ہاں رکھا رہ جائے گا. ان کے تو باپ سے بھی انٹرویو کیا تھا جب وہ ٹیک اوور ہوا. ہاں یہ بڑی دلچسپ کہانی ہے, میں نے اس کے بارے میں اور تو سنا ہے, دوستوں سے محفلوں میں سنا ہے, لیکن یہ کہ مجھے لگا کہ آپ ہی سے تھوڑا سا میں ہم لوگ بی بی سی والے پہنچ جایا کرتے تھے نا. ہاں تو ہم پہنچ گئے تھے. پرویز مشرف صاحب کے والد صاحب کا آپ نے انٹرویو کیا. جی درخواست میری یہ ہے کہ تھوڑا سا سینسر کر کے ذرا بتائیے گا کیونکہ میں تفصیل سے وہ معاملہ سن چکا ہوں, بہت فیسینیٹنگ قصہ ہے. تو ان سے جب وہ بنے تو ہم چاہ رہے تھے کہ پرویز مشرف صاحب سے بات ہو جائے. ان کو نیا اپوائنٹ کیا گیا تھا آرمی چیف. تو کہنے لگے پرویز مشرف سے نہیں, میں اس کا باپ بول رہا ہوں, مجھ سے بات کریں. ظاہر ہے میں گھبرا گیا, مشرف صاحب کے باپ سے بات کر رہا ہوں. یہ ریڈیو کے دن تھے. تو میں نے ان سے کہا کہ سر بتائیں کیسے ہیں. تو آپ نے کہا میں سینسر کر کے بتاؤں گا, کہ ٹھیک ہے. پھر میں کام کی باتوں کے بعد آیا تو میں نے ان سے کہا کہ شادی انہوں نے, اب وہ چھوڑ دیں سیاست کو, کہ شادی انہوں نے اپنی پسند سے کی ہے یا آپ کی پسند سے کی؟ نہیں, دونوں ملی جلی باتیں. میں نے کہا ٹینس کھیلتے ہیں, ہاں کھیلتے ہیں. شاعری واعری کرتے ہیں وہ کیا کریں گے, شاعری غزلیں وغیرہ پڑھتے ہیں, ہاں پڑھتے ہیں. میں نے کہا جس سے شادی کی ہے کبھی اس کی گلی میں گئے, سیٹیاں ویٹیاں بجائیں, کچھ کیا. آپ ان کے والد صاحب سے بات کر رہے ہیں؟ ان کے والد محترم سے میں بات کر رہا ہوں. نماز وغیرہ پڑھتے ہیں, صوم صلات کی پابندی کرتے ہیں. اس کا انہوں نے ایک جواب دیا تھا, مجھے اجازت دے کہ میں دے دوں. ہاں دے دیجیے. اس لیے کہ وہ ریکارڈ پر ہے, رکھا ہوا ہے, آواز میں ہے, موجود ہے. تو اس کے باپ نے نہیں کی آج تک صوم صلات کی پابندی, وہ کیا کرے گا. اچھا جب ہم نے انٹرویو نشر کیا تو ہم نے یہ روک لی تھی چیز کہ اگر ہم نے یہ نشر کیا تو میرا خیال ہے شاید والد صاحب کے منہ پہ ٹیپ لگا دیا جائے, آئندہ انہیں بولنے کی اجازت نہ ہو. پھر اس کے بعد وہی انٹرویو اور اس کی کاپی صبا مشرف صاحبہ, جو ان کی اہلیہ وائف, ان کی وائف, وہ بی بی سی اسلام آباد کے F67 میں جہاں ہمارا آفس ہوتا تھا وہاں وہ لینے کے لیے آئی تھی. ہم نے ان کو CD بھی دے دی تھی. ایسا تھوڑی ہوتا ہے کہ ہم اوریجنل دے دیں, کاپی ہمارے پاس. سمجھنے کی کوشش کر رہا ہوں, جب وہ انٹرویو آپ نے ریکارڈ کر لیا جی تو تھوڑا راول پنڈی ہیڈ کوارٹر تھوڑی پریشانی ہو گئی ہوگی کہ یہ انٹرویو جانا نہیں چاہیے ہوئی. اور اس میں یہ تھا کہ ظاہر سی بات ہے جب آپ نے یہ بات انہوں نے خود ہی اعتراف کیا کہ جب اس کے باپ نے صوم صلات کی پابندی وہ کیا کرے گا, تو وہ کیا کرے گا. یہ تھی نہیں تھا, اس پر اعتراضات اٹھے کہ یہ دینا نہیں چاہیے تھا. لیکن دیکھیں کچھ آپ نے اس کو نشر کیا. ہاں ہم نے اس کو ایڈٹ کر کے نشر کیا, لیکن اب تو یہ علم نشرہ ہے, بہت ساری باتیں 25 سال کے بعد تو یہ سب چیزیں پبلک کا حصہ بن جاتی ہیں نا. میں تھوڑا ذرا سا ایتھیکل سوال بھی کرتے چلوں, کیونکہ میں اب گھبرا رہا ہوں, جرنلزم کا معاملہ ہے, ٹھیک ہے, اس لیے کہ 10 لوگ ایسے بھی ہیں جو سن کے آپ کو آگے چل کے پترکار صحافی بننا چاہیں گے یا نہیں بننا چاہیں گے, ہو سکتا ہے. میرا خیال ہے دوسری والی بات ٹھیک ہے. وہ یہ ہے کہ آپ نے ان کو کہہ کے ریکارڈ کیا تھا, آن ریکارڈ, ان کے والد محترم کو. جی پرویز مشرف کے والد صاحب کو آپ نے یہ کہا کہ صاحب میں ریکارڈ کر رہا ہوں آپ کو, ایسا ویسا
تو سارا کا سارا ہے. میں نے یہ کہا کہ میں ان سے بات کرنا چاہ رہا ہوں, ہم ان کا انٹرویو نشر کرنا چاہ رہے ہیں, لیکن ان کو چھوڑیں, ان کے باپ سے بات کریں, پوچھیں کیا پوچھنا ہے. اور پیچھے بیک گراؤنڈ میں خواتین کی آواز آ رہی ہے. ویسے یہ ایک بڑا اچھا جرنلسٹک کویسچن ہے کہ جب آپ کسی کو ریکارڈ کر رہے ہیں اس کو بتا دیں کہ میں آپ کو ریکارڈ کر رہا ہوں, اگر وہ آپ کو اجازت دیں تو دیں. یہاں تو پورا کا پورا میلہ لگا ہوا تھا, وہ تو خود ہی تلے بیٹھے ہوئے تھے شہنشاہ بننے کے لیے, بتانے کے لیے وہ کیا ہے اس کے باپ سے پوچھو. میں بتاتا ہوں, تو میں ان سے نہ پوچھتا تو کیا میں ان کے باپ سے پوچھتا. آج پھر سیدھی سی بات ہے, ایک جرنلسٹ سے اس کو ایک انٹرویو مل رہا ہے, کیوں نہ کرے, کرے, کیوں نہ سوال کرے, کیوں نہ جواب پوچھے, کیوں نہ لے کر کے آئے. خیر بہرحال یہ تو بڑے ریئر مومنٹس ہوتے ہیں سر. اوکے. اس کے علاوہ جنرل جہانگیر کرامت تھے, میں آپ کو یہاں بتاؤں تاریخ کی بات. جنرل جہانگیر کرامت نے استعفیٰ دے دیا. جنرل جہانگیر کرامت کون؟ پاکستان آرمی کے چیف, ٹھیک ہے, مشرف صاحب سے پہلے کے ہیں. بڑی وہ شریف آدمی تھے, کچھ زیادہ ہی شریف آدمی تھے. اختلافات پیدا ہوئے, وہ استعفیٰ دے کر کے چلے گئے. یہ نواز شریف کا دور تھا پہلا والا, تو وہ چلے گئے. اس کے بعد ہماری کوشش ہوگی بھائی, ہم اگر آپ انٹرویو اس سے نہ کریں تو اور کس سے کریں گے. آپ نے کیا؟ نہیں, میں آپ کو بتاتا ہوں, یہ بہت ہی تاریخی واقعہ ہے. ہمارے عباس ناصر جو بعد میں سیکشن ہیڈ بنے, پھر ساؤتھ ایشیا کے ہیڈ بھی بنے آ کر کے, وہ سیربین کر رہے تھے. میں پروڈیوسر تھا, ایڈیٹر تھا, وہ پریزنٹر تھے. تو ہم نے کہا ٹرائی کر لیتے ہیں. میں جنرل جہانگیر کرامت کے پاس پہنچ گیا ٹیلی فون نمبر لے کر کے. ان لوگوں تک کیسے پہنچا جاتا ہے یہ بھی ایک راز کی بات ہے. سیکرٹری نہیں دیتے, لیکن آپ کو ان کی دوستیاں, سہیلیاں اور دوسرے لوگوں سے رابطہ کرنا پڑتا ہے کن تک پہنچو کیسے. میں پہنچ گیا. جنرل جہانگیر کرامت بہت شریف آدمی, کہتا میں نہیں بات کر رہا. تو دیکھیں, میں نے ان سے 3 باتیں کی. میں نے کہا جنرل صاحب, آج آپ آواز ہیں, آج آپ فیکٹ ہیں, کل آپ تاریخ ہیں. اگر آپ آج بولیں گے تو آپ کے نام پر کتنے کروڑوں کو حقیقت پتہ چلے گی. کل آپ مر جائیں گے, آپ کے ساتھ یہ تاریخ بھی دفن ہو جائے گی. ان کو بتا رہے ہیں میں جنرل جہانگیر کرامت سے بات کر رہا ہوں, یہ بھی ٹیپ پر ہے. تو کہنے لگے کہ ان کو آ گیا ترارا. فوجی کو جب ترارا آ جائے تو پھر وہ دائرہ توڑ کے بولتا ہے. جنرل جہانگیر کرامت نے کہا جی ٹھیک ہے, کریں بات, کیا پوچھنا ہے آپ کو. عباس ناصر سے میں نے کہا باس بھاگ. عباس ناصر بھاگے. وہ انٹرویو جنرل جہانگیر کرامت کا عباس ناصر نے کیا ہے, لیکن ان کو اتار لانے میں, ان کو راہ پر لانے میں خادم حسین کا بہت بڑا ہاتھ. خادم حسین کا نام کہاں سے آ جاتا ہے پاکستان میں؟ لوگ پریشان ہو جائیں گے. خادم حسین سے مراد میں اپنے آپ کو جب تھوڑا سا مؤدب ہو کر کے بتانے کی کوشش کرتا ہوں. اب تو میں آقا ہی کر کے جب آپ کبھی کبھی ماڈسٹ ہونے کی کوشش کرتے ہیں, ہاں, تو لوگوں کو پسند نہیں آتا. اچھا, یہ پسند نہیں آتا. یہ بڑی دلچسپ بات ہے. وہ پسند نہیں آتا. بالکل صحیح کہہ رہے ہیں کہ ہم سب کی یہ فرمائش ہوتی ہے کہ جامی صاحب یہ انکساری, یہ کیا ہے, ماڈسٹی, اس کو چھوڑیے, آپ ویسے ہی رہیے جیسے آپ ہیں. مشکل ہوتا ہے. ہاں, تو انٹرویوز کو تو بڑا لمبا سلسلہ ہے, بہت لمبا ہے. اس میں ایک سے ایک لوگ نام لیں, آپ نام لیں جتنے ابھی حیات ہیں وہ, اور جو چلے گئے, مطلب نواب زادہ نصر اللہ جاتے رہے, جتوئی صاحب جاتے رہے, پیار علی علانہ جاتے رہے, وہ سب جاتے رہے. میں لیکن جو ہیں ان میں آصف زرداری کے ساتھ آپ کچھ کہتے ہیں نا, بلو ہاٹ بلو کولڈ والا نہیں, آصف زرداری صاحب سے کبھی گرم کبھی نرم. بالکل. اچھا, یہ تھوڑا سا اسٹیبلش کر لیتے ہیں. جب شفیع نقی جامعی کراچی کی گلیوں میں اور جامعہ میں جھنڈے پھہرا رہے تھے اپنی لیڈری کے, اس وقت آصف زرداری کیا کرتے تھے؟ آصف زرداری, دیکھیں یہ بات انہوں نے آن ریکارڈ کہی ہے. ظفر عباس بی بی سی اسلام آباد میں اردو سروس کے بھی کارسپونڈنٹ تھے, اور بی بی سی نیوز کے بھی کارسپونڈنٹ تھے, کے ساتھ تعلق, اپ ڈاؤن کے ساتھ, ڈاؤن کے ایڈیٹر ہیں. تو وہاں پر میں زرداری صاحب کا انٹرویو کر رہا تھا. وہ ان دنوں انوائرمنٹ کے منسٹر تھے, اور یہ بے نظیر صاحبہ کا دور ہے. تو انہوں نے ظفر عباس سے کہا کہ شفیع جامی کیا کر رہا وہاں بی بی سی میں بیٹھ کر کے, اس کو لاؤ یار یہاں پر, کام کا آدمی ہے, اس سے کو ملک کی خدمت کرے. کہاں وہاں جا کر کے بیٹھا ہوا ہے, جس سیٹ سے لڑنا ہے کوٹ اینڈ کوٹ, بولے ہم سیٹ خالی کرتے ہیں, الیکشن لڑے, یہاں آ کر کے خدمت کرے. میں نے زرداری صاحب چلے, تم کیا کرو گے انٹرویو کر کے تم 45 منٹ کا انٹرویو کرو گے, 3 منٹ چلاؤ گے, آپ انٹرویو دے تو دیں. اتفاق کی بات ہے پرویز صاحب, انٹرویو ان کا پھر ہر ہفتے 3 منٹ چلا, اس لیے کہ زرداری صاحب بند ہو گئے تھے, اسی 45 منٹ سے ٹکڑے نکال کر کے چلا کرتے تھے. لیکن انہوں سے اور زرداری صاحب بند اور سالوں رہے, اور جتنے کیس انہوں نے بھگتے ہیں, مجھے نہیں لگتا کسی اور نے بھگتے ہوں گے, اور ابھی بھی بھگت رہے ہیں. تو اس پر ایک بار میں یہیں لندن میں انٹرویو کر رہا ہوں,
यार नहीं, हम इसलिए देखें, मैं कुछ नहीं कह सकता कि वो दूध के धुले हैं या आब जमजम के धुले हैं, ये वो जाने हैं जो हिसाब किताब कर रहे हैं, वो जाने। वो नफीस आदमी है, ठीक ठाक आदमी है, और वो बात का तोड़ जानते हैं। और वो जो कहते हैं ना लोग, एक जरदारी सब पे भारी, वो उनके लिए आता है। लेकिन जो आप बात असल में पूछना चाह रहे थे वो ये, एक इंटरव्यू मैं लंदन में ही कर रहा था, इस होटल में वो बैठे हुए थे, वहाँ पर वो आए तो कैमरा शॉट्स वगैरह होते हैं ना, उसके अंदर आए, आ रहे हैं वो, तो आने से पहले वो कहते हुए आ रहे हैं, ज़ाहिर है उनका शॉट लिया जा रहा है, कभी हम भी तुम भी थे आशना, तुम्हें याद हो कि न याद हो। ये जरदारी साहब ने कहा, जिसको हमने फिर क्लिप के तौर पे चलाया भी था। तो वह जब से जामिया कराची में, कराची यूनिवर्सिटी में मैं था, उन्हीं ने याद दिलाया कि तुम्हारे तो इलेक्शन में आकर के मैंने नारे लगाए। ये बात उन्होंने कही थी जफर के सामने। तो उन दिनों जरदारी साहब की बड़ी तगड़ी मूछें थी, क्या अभिनंदन की मूछें जो उनकी हुआ करती थी, एकदम तगड़ी। अभिनंदन, अच्छा आपने टुकड़ा लगाया। वो जरदारी साहब थे। लेकिन जरदारी साहब से मेरे, आपने जो कहा ना, ब्लो हॉट ब्लो कोल्ड वाले, नरम गरम शफकत वाले रहे, असल में वो खुद इस दौर की पैदावार रहे हैं। सियासत उन्होंने बड़े करीब से देखी है, और ख़ुद उनका अपना ख़ानदान और चीज़ें जो है ना, वो सियासत और ये चीज़ें उनकी घुट्टी में रची बसी हैं। तो उनसे बात करना आपको फिर आना चाहिए। मुझे बात करनी आती थी और मैं होमवर्क करके गया था, होमवर्क करके जाना चाहिए, ख़ासतौर पर ऐसे लोगों से बात करते हुए। ठीक है। शफी नकवी जामी साहब, आपसे तो मैं दुनिया की हर बात जो है वो छेड़ना चाहता हूँ और उस पर आपका रद्दअमल भी जानना चाहता हूँ। एक यहाँ ज़रूर थोड़ा इस तरफ इशारा कीजिए कि पाकिस्तान में सहाफ़त के हवाले से बहुत सवालिया निशान उठते रहते हैं, और जब मैं ये बात कहता हूँ तो मुझे ये भी पता है कि जब इस तरह के इंटरव्यूज़ में ब्रॉडकास्ट करता हूँ पाकिस्तान के बारे में, तो मुझ पर बहुत गालियाँ पड़ती हैं पाकिस्तान की तरफ से। वो कहते हैं ये रॉ का एजेंट है वगैरह वगैरह, दुनिया भर की चीज़ें होती हैं, उनको कुछ अंदाज़ा नहीं होता कि बात क्या हो रही है। सही। और यही सवाल हम भारत में जो सहाफ़त की आज़ादी है, पत्रकारिता है, उस पर भी उठाते हैं, और बाकायदगी से इस बात पे बहस होती है कि साहब किस तरीके से जो जर्नलिज्म है उसका गला घोंटा जा रहा है। खैर, भारत की कहानी भारत के साथ। पाकिस्तान में सहाफ़त के हवाले से क्या सूरत हाल संजीदा है? नहीं, मैं आपका सीधा जवाब दे ही नहीं सकता असल में। आपने इतना क्योंकि आपको वापस जाना है। इतना नहीं, वो मेरे लिए मसला नहीं है। मैं वापस भी जाऊं तो न जाऊं तो जहां पर हूं, लेकिन बात आपको सच्ची कहनी चाहिए ताकि आप रात को सो सकें। आपका ज़मीर, आपका कॉन्शियस जो आपको सोने दे। ऐसी बात मत कहें कि जिसके बाद आप वो छाती पे, सीने पे पत्थर लेकर के बैठे, हाय हाय ये मैंने क्यों कहा, न मैं कहता तो बड़ा अच्छा होता, ये क्या मैं अपने आप को दफन कर बैठा। पाकिस्तान में सहाफ़त की स्वाद नहीं है, पहला अक्षर नहीं है, अमूमन नहीं है। बहुत कम लोग हैं जो वहाँ पे सहाफ़त करते हैं। टेलीविज़न पर देखें तो ऐसा लगता है किसी रोम का कोई अखाड़ा है, मार धाड़ हो रही है। एक वो रेटिंग के चक्कर में रहते हैं, इसको चिल्लाओ, उसके बकवास कराओ, इससे बंद कराओ, मारो पीटो, ये करवा दो। ये मुझे अच्छा नहीं लगता। जो अच्छा, बाय द वे, ये आग जो है ना दोनों तरफ बराबर की लगी है। ये हरकतें मैं वहाँ पे भी देखता हूँ, सरहद के पार इंडिया में भी देखता हूँ, और ये इधर भी होती है। ये काम वाम करके नहीं जाते। बाज तो मैं यहाँ तक कहने के लिए तैयार हूँ, पाकिस्तान के बाद सहाफ़ी पिट्ठू हैं। वो क्या टमचती लिफाफा पेड़ हैं, और फिर उनकी जो है ना पूरी कारस्तानी, उनकी पूरी गुणवत्ता जो है बाहर आती रहती है। तो उन्होंने क्या किया? तो सहाफ़त, सर्व सहाफ़त नहीं है। अच्छा, इसके पीछे बहुत बड़ा हाथ है। सुन लें आप, जो असल में सुनने के मुंतज़िर होंगे। जी जी जी। वहाँ पर मीडिया आज़ाद नहीं है, मीडिया कंट्रोल है। कहा जाता है कि नहीं है, लेकिन ऐसा तगड़ा कंट्रोल है कि खुदा की पनाह। मैं एक टर्म इस्तेमाल करता हूँ, CCC कमेटी। ये क्लोज सर्किट कैमरा नहीं है, कर्नल कंट्रोल कमेटी, CCC कमेटी, कर्नल कंट्रोल कमेटी। यहाँ मैं जो कह रहा हूँ शायद आप समझ गए होंगे उसको। मैं बराह रास्त कहने के लिए इसमें तैयार हूँ कि जिन लोगों को नहीं करना चाहिए मीडिया कंट्रोल, वो मीडिया कंट्रोल करते हैं, वो सामने आता रहता है। जिनका कोई लेना देना नहीं है किसी भी तरीके से, वो करते हैं। तो सहाफ़त की तो माँ मर गई ना उसके बाद। वो जो बोलने वाले थे बड़े बड़े नाम, आप कहाँ सोच रहे हैं? अबुल कलाम आज़ाद, मोहम्मद अली जौहर, मौलाना शौकत अली, भूल जाए उन कहानियों को। वो लोग नहीं है, वो लोग नहीं है। कुछ है भुगतते, कुछ है पिटाई होती है उनकी, कुछ है गायब हो जाते हैं, कुछ है मार पिटाई होती है, और उसको अब लोग कहने लगे खलाई मखलूक, कहाँ से आ जाते हैं ये लोग, क्या और क्या
मुन्नी का भाई, बड़े छोटा, निक्का, पता नहीं क्या क्या टर्मिनोलॉजी ये। लोग ये सोच रहे होंगे कि शफी नकवी जामी की याददाश्त का सिलसिला क्या है, कहाँ मौलाना मोहम्मद अली जौहर आज भाई बीच में कितने साल आप खा गए एक साथ। नहीं, और भी तरह तरह की जनरेशन आई हैं। नहीं, ये वो नाम है मौलाना मोहम्मद अली जौहर, ठीक है। शौकत अली, अरे भाई साहब, उनका मत जाइए निकाला हुआ उधर। अखबार कॉमरेड समझ अंग्रेज गया। पढ़ करके समझा करता था, उसी तरह से जिस तरह डॉन पहले पढ़ा ऐसा जाता है। लग रहा है जैसे कि जो पुराने जो दादा जान होते हैं कब्र में पैर लटकाए हुए और कहते हैं अरे हमारे जमाने में एक जीव होता था वगैरह वगैरह सारी चीजें। कहाँ आप बदले। मैं ये कह रहा था कि गुज़िश्ता 10-12 साल में या 5 साल में 4 साल में 3 साल में यूं तरह सा मवाजना करके बताइए कि सूरत हाल कुछ बेहतर हो रही है, बदल रही है, खराब हो रही है। अच्छा, 3 पहलू है इसके, बेहतर हो रही है, बदल रही है, ख़राब हो रही है। अच्छा, मैं तीनों में से जिसका जवाब दूंगा वो गलत होगा। मैं सही जवाब देने की कोशिश करता हूँ जो मेरे पास है नहीं लेकिन फिर भी मैं देता हूँ। असल में मिला जुला है, कुछ चीज़ें बेहतर हुई हैं, कुछ चीज़ें इनतात खराबी की तरफ जा रही हैं, और कुछ है कि कुछ समझ में नहीं आता क्या हो रहा है। अलग अलग स्टेशंस देखें, अलग अलग न्यूज़पेपर पढ़ें, अलग अलग ब्रॉडकास्ट देखें तो आपको पता चलेगा कि कहाँ क्या हो रहा है। ये जो पढ़ने वाला है, लिखने वाला है, सुनने वाला है, उसको अंदाज़ा करना पड़ेगा कि यार सच क्या है। बिल्कुल BBC वाला मामला है। आप कह लें तो अपने मुल्क की आपने खबरें दे दी, सुना लिया, सब कुछ टेलीविज़न से नशर कर दिया, फिर लोग ये कहते थे यार ज़रा BBC को सुनो, उसने क्या कहा है, ज़रा BBC को देखो उसने क्या कहा है। तो आपको जब ये नौबत आ जाए कि सही मालूम करने के लिए समंदर पार जाना पड़े, उनसे पूछना पड़े कि उन्होंने क्या कहा है, तो फिर गलत है। ये क्रेडिबिलिटी जो BBC के है, सर मुझे तो इंडिया के किसी इदारे में नहीं दिखाई देती, माफ़ कीजिएगा, मुझे तो पाकिस्तान के किसी इदारे में नहीं दिखाई देती। यावर अब्बास, माफ़ कीजिएगा, मैं आपको दिखाई मैं यावर अब्बास कहाँ से आ गए? तो यावर अब्बास का उनका नाम ले दिया, बुजुर्ग हैं माशाल्लाह, 100 साल के हो रहे हैं और उनका एक ख्वाब है 96 प्लस। हाँ, उनके ख्वाब ये है कि हिंदुस्तान पाकिस्तान काश कभी एक हो सके। खैर उसको यहाँ छोड़ देते हैं इसलिए कि ये बड़ा ऐसा मौजूद है, मुझे पता है आधा घंटा में और आप दोनों बोल सकते हैं, लेकिन मेरे मेमोइर्स का इंतजार कीजिएगा। यावर अब्बास पे चैप्टर है यावर अब्बास पे पूरा चैप्टर है, और खुदा जाने किस किस पे होगा, किस पे नहीं आप ये पूछें, बल्कि ये तो धमकी देने वाली बात है जामी साहब। देखिए, मतलब मैं उर्दू सर्विस की हेड अलर्ट हो रहा हूँ। मेरी उर्दू सर्विस की हेड महविश ने एक बहुत अच्छी बात लिखी। महविश हुसैन ने अलविदाई पार्टी पे जाते हुए, नरम हाथ रखिएगा मेमोइर्स में, तो अब उसको पता है, उनको पता है कि जब अगर मैं लिख रहा हूँ बात निकलेगी तो फिर दूर तलक जाएगी और देखें के साथ में आप जो बोलेंगे शायद वो तहलील हो जाए हवा में, लेकिन बच्चू जो आपने लिख दिया ना, वो तो आपके लिखे के ऊपर तारीख का हिस्सा बन गया। अरे तो जो कुछ धमकी क्यों दे रहे हैं भैया? कमाल कर रहे हैं। मान लिया कि आप मेमोइर्स लिख रहे हैं और बहुत लोगों का इसमें कच्चा चट्टा खुलने वाला है, वैसा लेकिन हमारे आपके ताल्लुकात हैं लोग जरा याद रखिएगा, जब लिखते वक्त अच्छे वक्त को भी याद रखिएगा कि कभी हम भी तुम भी जा आशना, तो याद हो कि नहीं। मैं तो उसके लोग कहते हैं कि खुल के बात करें, मैंने कहा यार मैं खोल के बात करता हूँ, आप आए खुल बोल करके तो छोड़ें आप, नहीं वो ठीक है। अच्छा, मैं आपसे बहुत सारी बातें जानना चाहता हूँ, आपकी एक इजाज़त चाहता हूँ और आपका एक कमिटमेंट आपको इजाज़त की जरूरत और वो ये है कि रेडियो के आप प्रोड्यूसर रहे हैं, बाद में टीवी पे भी नज़र आने लगे, और मैं बुनियादी तौर पे रेडियो, थोड़ा बहुत टीवी भी कर लेते हैं, लेकिन हमारा जो इश्क है पहला और आखिरी ब्रॉडकास्टिंग में वो रेडियो से है, तय बात है, कर ले, ठीक है। तो रेडियो पे हम और आप मिलके क्यों ना एक सीरीज़ करें रिकॉर्ड, अच्छा, और उस सीरीज़ में मौजू इस तरह का रहे कि जरा उम्र रफ्ता को आवाज है, क्यों ना, और ये नहीं कि अपने बारे में बात करें, डाउन द मेमोरी लेन बात कर रहे हैं। हाँ, 30 साल 40 साल जो हमारे आपके कुछ गुजरे हैं, कुछ साथ में, कुछ अलग कर ले, और उसमें बहुत दिलचस्प से निकल के आए, फिर कर ले, हाँ कर ले, लेकिन अगले पिछले गुनाह माफ करवा लीजिएगा, वसीयत वगैरह जो लिखनी है जायदाद के वो लिख दीजिएगा, और उसमें और सब बेबाक हो, ये मैं वादा कर रहा हूं, या तो करें मत, और अगर करें तो फिर ठोक के करें, मैं तैयार। आपने देखा, मैंने हल्के हाथ से आपकी तरह मैंने भी ब्लैकमेल कर दिया कि ये चीज आने वाली है, होशियार, खबरदार। आगाह कर दिया गया, ये मत कहना हमको तो पता ही नहीं था, हमको तो खबर ही नहीं थी, ये क्या हुआ। ये आपको चलते चलते याद दिलाऊं, अलीगढ़ में पहली बार एक ये जो ड्राई क्लीनिंग की दुकान होती है खुली, और उसका जो इश्तहार है मुझे आज तक याद है, बचपन में मैंने पढ़ा था, खुल गई आपके शहर में ड्राई क्लीनिंग की दुकान खुल गई, फिर न कहना हमें खबर न हुई।
تو آج کے انٹرویو میں ہم نے یہ ساری چیزیں اسٹیبلش کر دی ہیں کہ شفیع نقی جامعی صاحب از آن دا رول، کھل گئے ہیں، وہ بھی باہر آ گئے ہیں، اور ان کے ساتھ میں گفتگو کا سلسلہ ہمارا ریڈیو پہ بھی جاری رہے گا۔ شفیع نقی جامعی صاحب، آپ کو سننا، آپ کو دیکھنا اپنے آپ میں ایک تبرک ہے، پرساد کی طرح ہے۔ میں ذرا ہاتھ ملا لوں؟ آپ ملائیں پرویز صاحب، آپ سے بات کرنا میرے لیے سعادت ہے۔ بہت کم لوگ ہیں جن کی میں دل دماغ گفتگو ہر جگہ تعریف ہی کرتا ہوں۔ یہ میں آپ کو پھونک نہیں بھر رہا، نہ دے رہا ہوں۔ کہیے، ہمارے پاس ابھی بہت وقت ہے، آدھا گھنٹہ ہم یہ انٹرویو چلا سکتے ہیں۔ آپ بتائیے نہیں، کیمرہ مین، آپ سے میں نے انداز گفتگو سیکھا کیسے کرتے ہیں، ڈراموں میں آپ کے ساتھ کام کیا، اور اداکاری آپ کو بہت کم لوگوں کو پتا ہے کہ ڈراموں میں کام کیا، آپ نے لکھے رول، میں نے وہ رول ادا کیے، اور اس کے بعد یہ تو جب قصہ نکلے گا تو پھر چلے گا۔ محبت کی باتیں ہیں، جب ہم اور آپ مل کے ریڈیو سیریز کریں گے ان میں یہ ساری باتیں نکل کے آئیں گی۔ بہت بہت شکریہ جامعی صاحب، شفیع نقی جامعی۔ اب پھر مت کہیے گا کہ آپ ایسے ایسے لوگوں سے نہیں مل پاتے۔ اوکے۔ Rediscover the trusted voice of news with Zigzag Broadcast Company's revival of BBC Sarabeen. ZBC Sarabeen.